अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रसूलुल्लाह। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या हबीबुल्लाह। अस्सलातु वस्सलामु अलैका या अशरफुल अंबिया वल मुरसलीन। अस्सलातु वस्सलामु अलैका या शफ़ीउल मुज़नबीन। अस्सलातु वस्सलामु अलैका या महबूब खुदा या रहमतुल लिल आलमीन। सरकार जी आमद मरहबा, सरकार की आमद मरहबा, मंठार की आमद मरहबा, दिलदार की आमद मरहबा। मरहबा या मुस्तफ़ा, मरहबा या मुस्तफ़ा, मरहबा या मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अस्सलामु अलैकुम या अली मदद। खुश रहो, आबाद रहो, जहाँ भी रहो। अल्लाह और अल्लाह के हबीब के साए में रहो, नज़र करम में रहो, पंतन पाक के साए में रहो। आप, आपकी पूरी फैमिली, आपका ख़ानदान, आपका कुंबा खुशहाल रहें, आबाद रहें। ये दुनिया है, यहाँ खुशियाँ भी मिलती हैं, गम भी मिलते हैं, मोहब्बतें भी मिलती हैं, नफ़रतें भी मिलती हैं, तकलीफ़ भी आती है, छोड़कर चली भी जाती है, और खुशहाली भी आती है। ये सब ज़िंदगी के हिस्से हैं। जैसे सुबह होती है, बहुत ठंडी ठंडी हवाएं होती हैं, दोपहर होती है तो उसमें धूप और गर्मी की तपश होती है। ये ज़िंदगी के जो लम्हात हैं उसके जो दिन के सिलसिले से जो एक कड़ी है जो समझने के लिए है इंसान को, कि जो सुबह की पहली किरण होती है वो बहुत ठंडी और बहुत मज़ेदार होती है और बहुत सुकून देती है। इसी तरह से जब बच्चा पैदा होता है तो उसकी कैफियत अपनी होती है, थोड़ा थोड़ा बड़ा होता है तो उसकी कैफियत अपनी होती है कैफियत। लेकिन जब जवान हो जाता है तो इस तरह से हो जाता है जैसे फिर धूप 2-3 बजे की तपश जो होती है उसमें, फिर उसमें भी वो लोग जो अपनी ज़िंदगी जो है वो हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अहकामात की पैरवी में बसर करते हैं, उनको तकलीफ़ नहीं होती। मैंने बहुत नज़दीक से देखा है और आज भी देख रहा हूँ कि आज भी वही लोग परेशान हैं जो एक दूसरे का हक़ खाते हैं, एक दूसरे को तकालीफ़ देते हैं और दूसरे के लिए अच्छा नहीं सोचते, सिर्फ़ अपने लिए जीते हैं। वही लोग तकलीफ़ में हैं। अगर कोई किसी और के लिए जीता है, किसी और की तकलीफ़ को अपनी तकलीफ़ महसूस करता है, किसी का दुख दूर करता है। जैसे यहाँ हमारे यहाँ पाकिस्तान में सिंध में एक बहुत बड़ी दरगाह है, मैंने पहले भी ज़िक्र किया था, और वो सूफिया ने इकराम बुज़ुर्ग हैं जो उसको झोंक वाली सरकार भी बोलते हैं, शाह इनायत शहीद भी बोलते हैं, जिसके दरवाज़े पर लिखा हुआ है, जिसके दरवाज़े पर लिखा हुआ है, किसी दर्दमंद के काम आ, किसी डूबते को उछाल दे, ये निगाह मस्त की मस्तियाँ किसी बदनसीब पे डाल दे। अगर तू कहता है कि मैं अल्लाह वाला हूँ और मेरी अल्लाह से जो है वो मोहब्बत है और वो मुझे भी चाहता है, मैं उसे चाहता हूँ, मैं अल्लाह के महबूब से प्यार करता हूँ, अल्लाह का महबूब मुझ पर मेहरबान है, तो किसी दर्दमंद के काम आना, किसी की तकलीफ़ दूर कर, किसी डूबने वाले को पानी से निकाल, उसको डूबने से बचा। ये निगाह मस्त की मस्तियाँ, अगर निगाह में अल्लाह ने इतना करम कर दिया है, जैसे कहते हैं निगाह मर्द मोमिन से बदल जाती हैं तकदीरें, तो ऐसी कोई तकदीर बदल, ऐसा कोई काम कर जो तुमसे प्यार करते हैं, तुम्हें उम्मीदें लगाए बैठे हैं, तो तुम भी उनकी उम्मीदों पर पूरे उतरो, और पूरे तब उतरोगे जब तुम अल्लाह और अल्लाह के हबीब के अहकामात की पैरवी करोगे। मेरे भाई, मेरे दोस्त, यहाँ वही कामयाब है और उसी की ज़िंदगी है जिसने कुरान को पढ़ा और समझा, जिसने हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अहकामात की पैरवी की, जिसने अहल बैत अलैहिस्सलातु वस्सलाम के साथ सच्चा प्यार किया, जिसने असहाबा वाली ज़िंदगी गुजारी। ये मजाक नहीं है। यहाँ तो दुनिया पता नहीं किस रमज़ से चल रही है और कहाँ जा रही है। ये तरीका नहीं है। ये भी नहीं है कि आप जो है वो अगर प्यार करते हो तो फिर वो 4 देगें उतार दी, न्याज कर दिया, मेलाद कर दिया,
یہ کر دیا، حج کر دیا، عمرہ کر دیا، زماری کر دی، کربلا چلے گئے، شاہ نجف شہنشاہ چلے گئے۔ نہ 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 نہ، اگر تم چاہتے ہو کہ اللہ اور اللہ کا حبیب مجھ سے راضی ہو تو پہلے اپنے نفسانی خواہشوں کو دباؤ، پہلے اپنے جسم میں جتنی گندگی ہے اس کو صاف کرو، اپنے دل کو صاف کرو، لوگوں سے پیار کرو، اپنے ماں باپ کی عزت کرو، ان کا احترام کرو۔ دنیا میں میری نزدیک میرے ماں باپ سے بڑھ کر میرا کوئی بھی ولی نہیں ہے۔ پہلا ولی میری ماں ہے، میرا باپ ہے، اس کے بعد استاد ہے جس نے مجھے سکھایا پڑھا، اس کے بعد مرشد ہے۔ مرشد بھی کامل ہونا چاہیے۔ راہ چلتے ہوئے لوگوں کو مرشد مت بناؤ۔ راہ چلتے ہوئے لوگوں سے جیسے دوائی نہیں لی جاتی، وہ پھر بسوں میں بھیجتے ہیں، بڑی اس کی ایڈورٹائز کرتے ہیں، لیکن جب پتہ چلتا ہے کہ اس ٹائم تو اس نے تھوڑا سا کام کر دیا، لیکن گھر جانے کے بعد پتہ چلتا ہے وہ دھوکہ تھا، آنکھ کا دھوکہ تھا۔ تو مرشد لینے کے لیے پہلے اس کی پوری بایو ڈیٹا کو دیکھو کہ وہ حضرت صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے پیار کرتا ہے، پہلی بات۔ کیا اس کے احکامات کی پیروی کرتا ہے؟ کیا حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے اہل بیت بچوں سے پیار کرتا ہے، ان کے اصحاب سے پیار کرتا ہے، اس کی زندگی کس طرح سے گزر رہی ہے؟ اگر اس طرح سے ہے تو آپ پھر سمجھو کہ آپ بہت کامیاب ہو، اپنے ایک عظیم اعلیٰ مرشد لے لیا، کیونکہ اس دور میں ایسے لوگوں کا ملنا بہت مشکل ہے۔ رات کو جاگتا ہے یا نہیں جاگتا یہ اس کا ذاتی فعل ہے۔ دنیا کے ساتھ کس طرح سے اٹھتا ہے، دنیا سے محبت کرتا ہے، پیار کرتا ہے، لوگوں سے پیار کرتا ہے، لوگوں کے دکھ درد کو دور کرتا ہے، تو سمجھو کہ وہ انسان ہے، اور انسان ہے تو اس میں انسانیت بھی ہوگی۔ اگر انسانیت ہوگی تو پھر دین بھی ہوگا، کیونکہ دین جو ہے وہ ایسے کوئی کسی چیز کا نام نہیں ہے، دین ہے انسانیت کا نام، دین ہے احساس کا نام۔ آپ اگر کسی کا احساس کرتے ہو تو سمجھو آپ کے پاس دین ہے۔ آپ اگر دوسرے کو تکلیف میں دے کر محسوس کرتے ہو تو سمجھو کہ آپ میں کچھ نہ کچھ ہے، اور اگر مسکرا کر چلے جاتے ہو اور مذاق اڑاتے ہو۔ آج کل تو ہم نے یہ دیکھا ہے، اللہ معاف کرے، اگر کوئی ایکسیڈنٹ ہوتا ہے تو لوگ سیلفیاں نکالنے کے چکر میں ہوتے ہیں۔ ہم نے یہ بھی ابھی پچھلے دنوں دیکھا کہ ایک بندہ پول پر چڑھ کر خودکشی کر رہا تھا، تو مووی بنانے والے تو بہت تھے، اس کو بچانے والا کوئی نہیں تھا۔ وہ چمٹ جاتے، اس کو گرا دیتے، اس کو باندھ دیتے کہ کیا کر رہا ہے۔ اس وقت اس کے ذہن میں سوائے موت کے اور کچھ نظر نہیں آ رہا تھا، لیکن اگر اس کو موقع دیا جاتا، اس کو سمجھایا جاتا کہ زندگی میں خوشیاں بھی ہیں، غم بھی ہیں، تکالیف بھی ہیں، یہ سب چیزوں سے تمہیں گزرنا پڑے گا، گھبراؤ نہیں۔ کیونکہ آقا سردار نامدار صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو طائف میں پتھر بھی پڑے تھے، اس کا دانت مبارک شہید ہو گیا تھا، اور وہ شخص، وہ سردار، وہ لجپال جس کا سایہ ہی نہیں ہے یار۔ 70,000 ملائک اس کے زیارت کے لیے جاتے ہیں، تو پھر 70,000 سال پھر ان کو وہ موقع نہیں ملتا، پھر دوسرے، پھر تیسرے۔ پوری کائنات کا نظام جو ہے جس کے ہاتھ میں ہے، اس نے آپ اور ہمارے کو سمجھانے کے لیے پتھر بھی کھائے ہیں۔ اور جب اللہ کا جلال آیا کہ میرے دوست کو، میرے محبوب کو ان لوگوں نے تکلیف دی ہے، تو کہا کہ محبوب اگر تو حکم کرے تو میں نے دونوں جبلوں کو ملا کر ان کو ذرا ذرا کر دوں۔ ہائے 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 ہائے، کتنے خوش نصیب ہیں ہم اور آپ کہ ہمارے محبوب حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم، جو آج رات 12 ربیع الاول کی رات ہے، وہ فرماتے ہیں کہ جبرائیل بیٹھ، میں دعا مانگتا ہوں تو آمین کہے۔ دعا ہے کہ اللہ ان کو ہدایت دے، طائف والوں کو ہدایت دے۔ انہوں نے ہدایت مانگی تھی، عذاب نہیں مانگا تھا، ان کے لیے تکلیف نہیں مانگی تھی۔ یہ کن کی طاقت رکھنے والے لوگوں نے بھی لوگوں سے محبت کی ہے۔ آج تھوڑی سی کسی کو تکلیف آتی ہے تو بددعائیں دینا شروع کر دیتا ہے، اور پھر ڈوہ مکر کرنا شروع کر دیتا ہے، عاملوں کو ڈھونڈتا ہے کہ اس کو گراؤ، یہ خوش کیوں ہے۔ اور کئی گھروں کو میں نے اجڑتے ہوئے دیکھا ہے، بیکار قسم کے عاملوں نے الٹے سیدھے کام کرے، لوگوں کو ایسی تیسی کر دی ہے۔
जिस घर में भी सुबह नींद से उठकर तिलावत कलाम पाक पढ़ी जाती है, बावजूद लोग रहते हैं, खुदा की कसम उन्हें कोई तकलीफ़ नहीं होती, क्योंकि अल्लाह का फरमान है कि सुबह सवेरे उठो, मेरी फजर की नमाज चाहे 4 रकातें हैं यार, 10-15 मिनट ज़्यादा से ज़्यादा लगते हैं, मेरी नमाज को कायम करो। कायम का मतलब है मुकदम खड़े हो जाओ, अज़ान आए तो आपका फ़र्ज़ है कि आप उसकी ताज़ीम करें और नमाज़ पढ़ें, चाहे आप घर में हैं, चाहे आप मस्जिद में हैं, चाहे सफ़र में हैं, नमाज़ पढ़ें। फिर कुरान की तिलावत करें, तिलावत कलाम पाक से आपके अंदर की जो रूहानी ताकत है उसको ताकत मिलेगी, और आप इंशाल्लाह माशाल्लाह क्या बताऊं, बहुत सारी नेमतों से नवाजे जाएंगे। फिर आप अगर बावजू हैं तो आप पर डोह, मकर, हुस, नज़र कोई चीज़ असर नहीं करेगी, कि कुरान आपके दिल में समाया हुआ है। बिस्मिल्लाहिर्रहमान लो अंज़लना हाज़िल कुरान अला जबलन लरयतहु खाशिया मुतसद्दन मिन खशियतिल्लाह व तिलकल अमसार नुज़्रबुहा लिन्नास लअल्लहुम यतफक्करून। ये कुरान है, अगर मैं जबल पे उतारता तो ज़रा ज़रा हो जाता। महबूब, ये तेरा सीना था जिसमें मैंने समाया इसको, वो जो महबूब के सीने में समाया हुआ है, मैं उस कुरान शरीफ की बात कर रहा हूँ। आज जो आलम दीन जो कर रहे हैं, जो मौलवी साहबान कर रहे हैं, जो वीडियोस देख रहे हैं, अब सोशल मीडिया पे जो आ रहे हैं, बच्चे पढ़ने जाते हैं उनको इतना बेदर्दी से मारा जाता है। कल परसों मैंने एक वीडियो देखी कि मौलवी ने छोटा सा मासूम बच्चा, एक दिन छुट्टी की, दूसरे दिन उसके मुंह में कील ठोंक दी, वो उसके पेट में चली गई, ऑपरेशन से वो कीलें निकाली गई हैं। दूसरा देखा मैंने, एक छोटा सा बच्चा, पंजाब में बारिश पड़ी, न जा सका, दूसरे दिन गया, मौलवी ने उसको इतना मारा कि 4 दिन हॉस्पिटल में तड़प तड़प कर मर गया। यार ये कौन सा दीन सिखाने वालों के पास बच्चों को भेज रहे हो भाई मेरे? इससे बेहतर है अपने घर में कुरान की तालीम दो उनको, और स्कूल हैं उनमें तालीम दो, ट्यूशनर पे तालीम दो, और खुसूसी तरह से बच्चियां जो हैं उनको बच्चियों से तालीम दिलाओ। मौलवी ने मज़ा छोड़ दिया है। मौलवी जनादे को धुलाने के लिए और जनादा पढ़ने के लिए, बस आपने दीन लेना है तो अहल बैत से लो, दीन लेना है तो कुरान से लो, दीन लेना है तो हदीस से लो, जहाँ तुम्हें गुमराही नहीं मिलेगी। दीन लेना है तो अहल बैत अलैहिस्सलातु वस्सलाम के नक्शे कदम पे चलो, जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि मैं 2 चीज़ें आपके पास छोड़ कर जा रहा हूँ, एक कुरान, एक अहल बैत। इनके अगर साए में रहोगे, इनके पीछे रहोगे तो कभी भी कोई तकलीफ़ नहीं होगी। आज उसी सरदार के आमद का दिन है, और उसी सरदार के आमद के सिलसिले में आज मैंने भी कहा कि एक छोटी सी वीडियो बना लूँ, आप भाइयों को मुखातब करूँ। मेरे काफ़ी दोस्त हैं जो बाहर रहते हैं, इसलिए आज मैंने ये उर्दू में सिलसिला शुरू किया, ताकि मेरे उर्दू वाले भाई जो हैं, मेरे दोस्त, मेरे मेहरबान जो हैं, उनको भी समझ में आए कि मैं क्या चाहता हूँ। मैं चाहता हूँ कि अल्लाह और अल्लाह के हबीब के अहकामात की पैरवी करो, अपने आप को गुनाहों से रोको, अब पैसे कमाओ, इज़्ज़त के साथ ज़िंदगी गुजारो, अच्छा खाओ, अच्छा पियो। कोई गरीब, मिस्कीन या कोई यतीम आपके मोहल्ले में है, आप उसकी मदद करो, उससे आपको ज़हनी सुकून मिलेगा, और वो जो दुआएं देगा ना, वो आप सोच भी नहीं सकते। मैं सैयद हूँ, काफ़ी दोस्त जो हैं मेरी मदद करते हैं। मैं आज वो बात आपको बता रहा हूँ, काफ़ी दोस्त हैं वो मेरी मदद करते हैं। मैं उनके नाम नहीं ले सकता क्योंकि वो मना करते हैं, मदद करते हैं, उससे मेरा गाड़ी ज़िंदगी का सिलसिला चलता है। लेकिन आप यकीन करें कि आधी रात को अगर करवट भी लेता हूँ ना, तो उनके लिए दुआएं मांगता हूँ, उनके बच्चों के लिए दुआएं मांगता हूँ, उनकी खैर व आफियत के लिए दुआएं मांगता हूँ, चाहे कहीं भी रहें। मुझे पता है अल्लाह और अल्लाह का हबीब सुनता है। आज भी वो समीउ बसीर है, आज भी वो वनहन अकरब है, आज भी वो मेरी शारक के नज़दीक है। वही अल्लाह है जिसने कायनात को तख्लीक किया था, वही अल्लाह है जिसने मुझे
महबूब अपने महबूब का उम्मती बनाया। वही अल्लाह है जिसने मुझे पत्तन पाक का सहारा दिया। वही अल्लाह है जिसने अपने दोस्तों को जंगलों में, गाँव में, शहरों में भेजा। ला खौफ अलैहिम वला हम यहज़नून, सच्चे को तकलीफ़ नहीं होती। इन्नल्लाह औलिया अल्लाह, मेरे दोस्त हैं, अल्लाह वाले मेरे दोस्त हैं। उन दोस्तों के पास जाते हैं, उनका ज़िक्र करते हैं। ये मत समझना कि हम कब्र वाले से मांगते हैं, ना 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 ना, हम अल्लाह से मांगते हैं, अल्लाह के हबीब से मांगते हैं। लेकिन ये ज़िंदा हैं, ये शहीद हैं, ये विलायत के वाले लोग हैं, ये ज़िंदा हैं। हम उनके पास बैठकर कहते हैं कि या अल्लाह, ये तेरा दोस्त है, मैं इसके पास आया हूँ, इसके सदक़े में मेरी ये मुश्किलें आसान कर दे। या अल्लाह, अपने महबूब के सदक़े में मेरी मुश्किलें आसान कर दे। या अल्लाह, पंतर पाक के सदक़े में जितने भी हम जो है वो मकरूज़ हैं, उनके कर्ज़ों को उतार दे। या अल्लाह, जो परेशान हाल हैं, उनकी परेशानियां दूर करा। या अल्लाह, जिनकी बच्चियां जवान हैं, या अल्लाह, उनके बच्चों के लिए अच्छे अच्छे रिश्ते भेज। जिनके जवान औलाद हैं, यार आज वो दौर है, अगर औलाद शादी कर गया ना तो समझो वो अपनी बीवी का है। उस पर इतना लोड मत डालो कि वो फिर वो नाफरमानी में चला जाए और फिर आप जो है वो परेशान रहो और उसको भी परेशान करो। अगर शादीशुदा है और उसकी मुनासिब आमदनी है तो वो अपने घर में काबू है। और अगर वो बचड़े वाल है, उसके बच्चे स्कूल में पढ़ते हैं, तो समझो कि उसको भी ज़रूरत है। आज जो माँ बाप परेशान है ना, वो सिर्फ उम्मीदों की वजह से। बूढ़े माँ बाप को और क्या करें भला, औलाद से न मांगे तो और क्या करें। लेकिन देखना चाहिए कि इसमें दम है, ताकत है। नहीं तो राह खुदा में बैठकर अल्लाह के हबीब से मांगो, पंतन पाक से मांगो। कहीं न कहीं से वो आपकी मदद कर देगा। तो मैं आज इस सिलसिले में आप लोगों को मुखातब हूँ कि या अल्लाह, ये जितने भी मेरे चाहने वाले हैं, ये यूट्यूब पे मुझे देखते हैं, काफ़ी लोग हैं जिनसे मेरी मुलाकात है, काफ़ी लोग हैं जो मुझे इस चैनल के हवाले से जानते हैं। मैं सिर्फ़ दुआएं मांगता हूँ, मैं दुआ देता हूँ। मैं कोई और गलत काम नहीं करता, ना किसी गलत काम का साथ देता हूँ, ना कोई गलत काम करता हूँ। कोई बीमार है, उसकी शफा के लिए दुआ मांगता हूँ। कोई तकलीफ़ में, उसकी तकलीफ़ के लिए दुआ मांगता हूँ अल्लाह से कि या अल्लाह, अगर इसकी इनकी तकलीफ़ें दूर कर दे। क्योंकि आका सरदार नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान है कि दुआओं से अपने मकसद को हासिल करो, दुआओं से, नमाज़ों से, कुरान की तिलावत से अल्लाह से मांगो। ये वही अल्लाह है, जब बंदा बोलता है अल्लाह मेरी मदद कर, तो बंदे को बोलता है जी बंदा क्या चाहिए। ये वही अल्लाह है, वही पाक परवरदिगार है जो हम सब पर अपना करम करेगा, फजल करेगा, इनायत करेगा। आओ आज ये बहुत बड़ी रात है। इस रात के सदक़े में, हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आमद के सदक़े में आज अल्लाह से मांगें। और क्यों न मांगे, और कोई कौन है हमें देने वाला? यही तो मेरा रब है जो अपने महबूब के सदक़े, अहल बैत अलैहिस्सलातु वस्सलाम के सदक़े, हसनैन करीमैन के सदक़े, गाज़ी अब्बास अलमदार के सदक़े हमारी झोलियाँ भरता है। इसमें शिये सुन्नी का हिसाब नहीं है मेरे भाई, शिये सुन्नी का नहीं। कोई अगर अहल बैत से प्यार करता है तो उसको बोलते हैं कि ये शिया है, कोई असहाब से प्यार करता है तो बोलते हैं सुन्नी। ना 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 ना, जो जिससे प्यार करता है वो समझो अपने होने का हक अदा करता, अपने होने का। क्यों हमें तो ताबेदारी दी गई है हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के औलाद और उसके साथ वालों की। क्योंकि इल्लामा इकबाल साहब ने भी फरमाया कि मोहम्मद से वफ़ा तूने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तो हम तेरे हैं, ये जहाँ चीज़ है क्या, लोहो कलम तेरे हैं, सब कुछ तुम्हारा है। अगर तुम हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और उनके बच्चों से प्यार करते हो, उनकी खुशियों में शामिल होते हो, उनके गमों में शामिल होते हो। रिश्तेदारियाँ, मोहब्बत वाले तो यही होते हैं ना भाई मेरे, जो गम में भी शामिल होते हैं, खुशी में भी शामिल होते हैं। उनको हर वक्त याद किया जाता है, क्योंकि फ़ज़्कुरुनी अज़्कुरकुम, तू मुझे याद कर, मैं तुझे याद करूँ। हम महबूब को याद करते हैं दुरूद व सलाम से, अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मोहम्मद की जब सदाएँ बुलंद हो तो समझो हम हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को याद करें।
اور میرا ایمان ہے کہ وہ بھی ہمیں یاد کرتا ہے۔ اللہ کا ذکر ہم اگر محفلوں میں کرتے ہیں تو ہم نے سنا ہے اور سنا ہے باقاعدہ کہ پھر اللہ ہمارا ذکر اپنے ملائکوں کی محفلوں میں کرتا ہے۔ اور ہمیں کیا چاہیے؟ جب اللہ ہمارا ذکر کرے، محبوب ہمیں یاد کرے، حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے بچوں کو ہم یاد کریں، وہ ہمیں یاد کریں، اور ہمیں کیا چاہیے؟ اس سے بڑھ کر کوئی پراپرٹی ہے کیا؟ تو دعا مانگتے ہیں۔ آؤ میں بھی ہاتھ اٹھاتا ہوں، آپ بھی ہاتھ اٹھاؤ اور مانگو۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ اللہم صلی علی محمد وآل محمد کما صلیت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید۔ اللہم بارک علی محمد وعلی آل محمد کما بارکت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید۔ میرے اللہ، میرے پاک پروردگار، میرے رب، اپنے محبوب حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی آج آمد کی رات ہے۔ یہ 12 ربیع الاول ہے اور یہ بڑا بابرکت مہینہ ہے، کیونکہ 9 ربیع الاول پہ تاج پوشی ہوئی امام مہدی علیہ السلام کی، 8 ربیع الاول پہ اہل بیت علیہ السلام کی قید سے رہائی ہوئی۔ مولا یہ برکتوں والا مہینہ ہے، عنایتوں والا مہینہ ہے۔ اس برکتوں والے بھلارے مہینے اپنے محبوب اور محبوب کے آل کے صدقے ہمارے بیڑے پار کر دے، ہماری تکلیفیں دور کر دے، ناچاکیاں دور کر دے، تنگ دستی دور کر دے، صحت کاملہ عاجلہ عطا فرما، بیماروں کو شفا دے، بیمار کربلا کے صدقے، درد مرض قرض سب لائے پنجی باج فضل کرم اور عنایت عطا فرما، صالحین کی صحبت عطا فرما، صراط مستقیم پہ علا، ہر گمراہی اور گناہ سے بچا۔ میرے اللہ، میرے پاک پروردگار، اپنے حبیب کے صدقے ہمارے بیڑے پار کر دے۔ مدینے جا میر سن مجا سڈڑا، سرن تجھے سیر تو پار لنگھائیں بیڑا۔ مدینے جا دھنی سن مجا سڈڑا، تجھی آہ تنی بھی کدھی ساریاں کانکا۔ مدینے جا شاہ سن مجا سڈڑا، کارن لگا لاس گور سج سیر میں۔ مدینے جا گھوٹ سن مجا سڈڑا، کچ محمد موٹ آسی تجھے آس لے۔ او مجا اللہ، مجا پاک پروردگار، پیارے پیارے بھلارے محبوب جے صدقے خصوصی کرم کر، عنایتوں کر، اساں جا بیڑا پار کر، تکلیفوں ناچاکیوں تنگ دستیوں دور فرما۔ مالک کریم روڈ ایکسیڈنٹ کھاں بچا جیں، حاسد جے حسد کھاں بچا جیں، بد نظر جے نظر کھاں بچا جیں، شیطان جے شر کھاں بچا جیں، قبر جے قہقہ کھاں بچا جیں، دوزک جے باہ کھاں بچا جیں، سکرات جے سختی کھاں بچا جیں، مخلوق جے محتاجی کھاں بچا جیں، تنگ دستی کھاں بچا جیں، مہلک بیمار کھاں بچا جیں، حقوم رکھ جیں نہ حقوم رکھ جیں، ذلت کھاں بچا جیں، عزت دے ذلت کھاں بچا جیں، پائے پاند گچے میں انگن جے اچن، سائیں سدا دکھ دا دور کری گرو تنجو نام واجب ہو جائے مگا، ریہ تھمبے ریہ تھونیے تو چھپر تو چھاواں خدا روکا توکھے معلوم سب کا بلغ الولا بے کمال ہی کشف الدجا بے جمال ہی حسنت جمیع خصال ہی صلو علیہ وآلہ اللہم صلی علی محمد وآل محمد اللہم صلی علی محمد وآل محمد اللہم صلی علی سیدنا محمد وآل سیدنا محمد وبارک وسلم صلو علیہ لا الہ الا اللہ محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ اللہم صلی علی محمد۔ مجھے مالک نے سبنی سجنن کے شاد و آباد رکھیں، ہر تکلیف ناچاکی تنگ دستی دور کجیں مجھا اللہ۔ مجھا بھائی میرے، یہ میرا یوٹیوب چینل ہے سید غلام کاظمی کے نام سے، اس میں سید غلام کاظمی دعا لکھیں گے، دعا، یہ دعاؤں کا چینل ہے، اس میں زیارات بھی ہیں، ایران عراق کی بھی زیارات ہیں، اور بھی کسی بزرگ کے پاس، اللہ کے ولی کے پاس جاتا ہوں تو اس کی بھی زیارات ہیں، زیاراتیں بھی ہو جائیں گی، دعائیں بھی ہو جائیں گی۔ اس کو سبسکرائب کر دیں تاکہ میرا چینل چلتا رہے اور کافی لوگوں کو اس کا جو ہے وہ اجر ملے دعاؤں کا۔ اور کوئی کام ہو، کوئی حکم ہو تو میرا یہ واٹس ایپ نمبر ہے 034127272969 034127272969۔ کسی قسم کا بھی کوئی کام ہو روحانی تو انشاءاللہ جو میرا حال ہے کوشش کروں گا کہ آپ کو حق کی بات بتا سکوں، اور تکلیف کے حوالے سے اگر کوئی ایسا کام ہے تو اللہ کو یاد کر کے، محبوب درود و سلام پڑھ کے، اہل بیت علیہ السلام کے دربار میں گزارش کر کے آپ کے لیے دعا مانگ سکوں۔ میرا کام ہی دعا کرنا ہے۔ سید غلام رسول شاہ کاظمی شداد۔ اللہم صلی علی محمد وآل محمد
اللہم صلی علی محمد و آل محمد، اللہم صلی علی محمد۔ میرے یوٹیوب چینل کی بارک ہو، یا علی مدد بابا، خوش رہو، آباد۔